कौमी अवामी तहरीक पारा हैदराबाद के कच्चे वे इलाक़े लतीिफ़ाबाद के बोर् मुता गोठानाहरन न थियन ऐं ॻोठनि मां पाणी नेकाल न कराइणु खिलाफ़ु शहबाज़ बिल्डिंग कमिशनर ऑफ़िस साम्हूं धरणो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर एजाज़ लघारी मूजिबि उन मौक़े ते अलताफ़ ख़ासके अली असगर लगारी शफ़ी मल्हा अजमल कोली ऐं ॿियनि जो चवणु हो त दरिया जे कचे में बिल्डर माफ़िया इरिगेशन ऐं ॿियनि ऑफिसरनि सां मिली भगत करे नाजाइज़ हाउसिंग स्कीमुनि लाइ हथराधो बंदि ॾेई छॾिया आहिनि जंहिं फ्लड ज़ोन ब्लॉक थी हुननि चयो त डीसीएसी ऐं मुख़्तियार कार समेत समूरा ऑफिसर बंदि तां गुज़री वञनि था पर मुतासिरीनि खां पुछण लाइ बि तयार न ना आहिनि नास ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो एस एस न्यूज़ वैब चैनल असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा